माँ। राज, देख तेरा पापा आ गया। हाँ। राम राम बेटा, राम राम। भाई राम राम। राम राम। अरे। और ठीक सै तू? मैं तो ठीक सूं, बता तो देता तू आओगा आज। ये फोन भी ना करे, ये सब पागल है यो। माँ, फोन तो करया था इनने, पर थारे ती सरप्राइज भी तो देणा था, ज्यातै ना बताई। भाभी, कसूती है तू भी, बना के ना लागण दे घर में के हो अर के ना हो। अरे भाई, इसे सरप्राइज के चक्कर में किसे दिन कुत्ते लाग जाएंगे घर के तेरे। इब न्यू बता दो मन्ने कोई, अक इसने आड़े गेट पे रखोगे, भीतर भी चालण दोगे? सारी बैग ने। और रही बात कुत्ते की, इसे इसे कुत्ते बॉर्डर पे घणे देखूं मैं। माँ, वो तो बड़ी बड़ी बात मारण लग गया, देख ले। ए बेबे, ये फौजी हो रहा सै, फौजियां ने इसी इसी बात शोभा दे हैं। हाँ। कुत्ते के लिए पाला पड़े है। और के? इब तू न्यू बता ना, वो दूसरे देश के लड़े सै, वो कुत्ते सै। छोरा आ गया, ये भी छोरे तै मिलण खातर कदे चाचे आओगे, कदे ताऊ आओगे, कदे यार बाज आओगे, सारा दिन घर में गहमा गहम रहोगे। और यो चल्या जा सै, कोई नहीं फटका। भाभी, भाभी राम राम। राम राम देवर, राम राम, आ जा। के बात, आज क्यां की साफ सफाई में लाग रही है, ना होली ना दिवाली, हैं? बैठ जा। साफ सफाई के, राज छुट्टी आया सै 15 दिन की। राज छुट्टी आ गया? हाँ। हमने बेरा भी कोनी। आया तो इब सै, और के गाम में ढंढोरा पिटवाऊं इब? इब का तो कई दिन में आया भाभी। छुट्टी मिल लगी जब बताओगा, वा लड़ाई सी नहीं चाल रही थी। हाँ, यो बॉर्डर पे भी के मन के पे खड़े रहो है। फोन आए थे राज के, न्यू बोला, माँ जिसने छुट्टी मिल रही थी ना, वो भी सारे उल्टे बुला लिए। भाई, के करे भाभी, देश का सवाल है। देश खातर भेज रखे हैं बालक ना, अपने बालक ने कोई छाती तले तो काढ देगा के? ना, सही बात सै। हैं? इनका तो बाबू भी न्यू है, लड़ता लड़ता शहीद हो गया बेचारा। और मैं तो छोरे पर न्यू सोचूं, एक सै डाठला, चाहूं तो ना थी यो फौज में लागे, पर इसकी ये घणी न्यू हो रही थी, फौज में जाऊंगा, फौज में जाऊंगा। ये तो बढ़िया सै भाभी, फौज की सेवा करणा कोई माड़ी बात सै के? सबकी किस्मत में कोन्या यो। सही कह देवर। और फिर मन्ने भी इसी दाब ना दे राज पे। मका भाई, जो तेरी नौकरी ने जी करे ना, तू वा कर ले। सही कहो है भाभी, बालक गैल जबरदस्ती नहीं करनी चाहिए। उसकी जिस काम में रुचि हो, वो ही करण देणा चाहिए। कि मेरी खुद फौज में लागण की इच्छा थी, लेकिन कोन्या बणी बात, किस्मत में ना थी। छोड़ सारी बातां ने, न्यू बता, तू के काम आया था? ए भाभी, खेत कानी जा था, मखा भाभी तै दो जाड़ मार ल्यूं। चाचा राम राम। राम राम। ठीक सै बेटी? हाँ, मैं तो ठीक सूं, तम बताओ। बस हम भी ठीक सां बेटी, बालक सही है तो बड़े बूढ़े तो ठीक होणे हैं। न्यू सै, बालकां का सारा टेम काटणा सै। ना, बढ़िया है। हाँ। इस छोरी ने सारी काम का क्यों लगाए रख्या रे? पढ़ण दे इसने। अच्छा, मैं न्यू कहूँ था, अपणी बेटी भी स्याणी हो रही है, इस तरह तै ही बात देखो कित। इब रहण दे देवर, इब राज भी ना चाहता अक ब्याह करां। न्यू कहे, माँ, अच्छी तरियां पढ़ ले, लिख ले, अपने पायां पर खड़ी हो जा ना, छोरी का जब ब्याह करांगे। हाँ चाचा, इब तो मेरी लास्ट ईयर चाले, इब तो न्यू है, यो होए पाछे फिर कोर्स भी करूंगी, 2-3 साल तो और लाग जाए। कोई ना बेटी, तेरा जितना जी करे उतना पढ़े, कोई रिश्ता लेके आओगा, उसने हम तो न्यू और बतावांगे, हमारी छोरी डबल डिग्री कर रही है। पढ़ाई लिखाई का फायदा तो सै देवर। हैं, म्हारे जमाने थे, खल खाई ना भलाई। हैं, माँ बाप स्कूल में भेज दिया करते, दिमाग चाल्या कोन्या। मैं तो एक दिन तख्ती बिठाया ये छोरी के। ए भाभी, वे जमाने छोड़ तू, उन जमाना में तो कोई पढ़ लिया तो भी, ना पढ़या तो भी। बेटी, एक होक्का भर दे ना तेरे चाचा ताईं। अच्छा, बोलो। ना, रहण दे भाभी। ओ, खेत में देख रहा कितनी घाण में आवेगा, पी जे, ये बता। फिर ये तो काम का लगाई दी छोरी है। हे भगवान, इतना भी सिर पर ना बैठाया कर छोरी ने, काम सिर भी लाणी चाहिए। काल ने गाल तना मिलेंगी ना, न्यू कह देंगी, पढ़ा ते इतनी दी, माँ रांड ने लखण किम्मे कोन दिया। हाँ। वा फिर मन्ने डबल रांड कर देंगी। के बात, फौजी छुट्टी आया करे, जब तो उसकी लुगाई राजी होया करे, अर तेरे गैल उल्टा हो रहा है, मुंह बना के बैठी है तू। एक बात बताओ, आप 15-20 दिन की छुट्टी सारे आए हो, कदे माँ धोरे, कदे यार दोस्तां धोरे, के बात, लुगाई कोन्या थारे? उसके प्रति भी किमे फर्ज बनता होगा। स्याणी, फर्ज मेरा सारी याद सै। देख, घर नै आया हूँ तो माँ धोरे बैठना जरूरी है, यार दोस्तां से मिलना जरूरी है। मैं कहा, या बात तू समझ जाएगी, पर तू सब तै बड़ी बेवकूफ लिकड़ी। हाँ, हाँ, समझदार की उम्र हो है, समझदार हूँ, जब तो सब किमे सहन करे जाऊँ हूँ। अरे तो थोड़ा और कर ले सहन, के बात होगी? हाँ, हाँ, न्यू तो बेरा है ना थमने, अक ज्यादा देर मैं नाराज तो रह ना सकती, तो कोई बात ना। 15 दिन की छुट्टी नाराजगी में काटेगी? अच्छा ठीक सै, मैं न्यू कहवै थी, अवनी कै बुखार चढ़ रहा है, उसने डॉक्टर कै भी ले जाणा है। बुखार कब चढ़ गया? काल रात नै आया था, फेर मैं सोचै थी मखा आज ले जाऊं, फेर मखा थम आओ तो सही, गैल चल पड़ांगे। अरे कोई बात नहीं, ये सुत्ती सै, अर जब बालक नै काची नींद जगाओगे तो चिड़चिड़ी हो जाएगी, उठेगी ना जब डॉक्टर कै ले चल पड़ांगे। पर एक बात तो है, तन्नै सबकी फिक्र है, अपणे लोग की नहीं। तन्नै न्यू देख लिया, बाहर हांडण लग रहा है, पर न्यू ना देख्या, भूखा घूमण लग रहा है। हाँ, तो इसमें मेरी के गलती है? मैंने तो खाणा बणा के धर राख्या है, अब थम भीतर नै आओगे तब तो घाल के देऊंगी। तो एक फोन भी मार सकै थी। हाँ, सही है, घर के घर में मैं फोन मार के बुलाऊं थमने। न्यू कर, आज कट्ठे बैठ के रोटी खावांगे, रोटी खा ले। हाँ, वो भी घणे ही दिन हो गए साथ रोटी खाए, आज तो कम से कम साथ खा ही सकां। हाँ। अरे ओ। मेरी बात सुन, तेरी हरकत ठीक ना है। आज तो तू उड़ै पी के पड़्या है, अर तन्नै देख के कल चार माणस और आवैंगे, वो धमस ठावैंगे, कुटेबे करेंगे। नुकसान किसका? मेरा। हाँ, फौजी भाई, जय हिंद। तू कद आया? जय हिंद तो तेरी ठीक सै, पर तेरी हरकत गलत सै। पहले तो तू ठीक ठाक था, ये किसी संगत में पड़ गया तू? देख फौजी भाई, मैं तेरे ती बोल्या प्यार तै, तो तेरा भी हक यो बणै ना, तू मेरे तै प्यार तै बोलै। देख, मेरे तै भिड़ेगा ना, तो तेरे खातर दिक्कत है। अर मेरा के है? मेरा ना आगे, ना पीछे, ना साइड में, ना अदर उदर, कुछ नहीं। मेरा कुछ नहीं बिगड़ना। अपनी औकात के हिसाब से चला। देख, दो चार दिन आ रहा तू अपणे घरां, सबने मिल जुल, सब गेला बातचीत कर। अरे अपणा ओड़ा वो के बोले, बॉर्डर पे जा, के ना भिड़े मेरे भाई। अच्छा, तो मैं मेरा घर का ख्याल रखणा बंद कर दूं? हाँ। मेरा खेत देखणे बंद कर दूं? हैं? देख। मेरी बात सुन, घणा बोल लिया, मैं तन्नै प्यार तै समझाण लाग रहा हूँ, तो समझ जा, इसमें तेरी भलाई है। आगे तै मेरी डोल के ऊपर नहीं पाणा चाहिए तू। हाँ, मन्नै अगर डोल पे ना पावैगा, तेरा पूरा खेत पर कब्जा बिठा दूं मैं। अर तन्नै एक बात का और बेरा होगा मित्र, मेरी जबान भाै चाल्या करै अर पिस्तौल भाला, तो जितना हो सकै मेरे तै दूर रहिए। अर फिर भी मेरे स्यामी आया तो समझ जाइए, तेरी चिता जलनी निश्चित है। अच्छा, मेरी चिता जलावैगा? तन्नै न्यू बेरा है किसके सामने बैठ्या तू, हैं? एक देश का फौजी के सामने। अन बंदूक बुंदूक का डर ना लगता मन्नै। आई बात ध्यान में, रोज खेलूं ना तमै। हाथ साइड में कर ले फौजी, जब मेरा दिमाग फिर गया ना, तो मन्नै कोनी बेरा मैं खुद के कर दूंगा। अर मेरा फिर गया ना, तो तन्नै नहीं बेरा पाटैगा। हाँ। तू कड़ै है, तू खड़्या हो, खड़्या, खड़्या हो। मैं मखा आराम तै, मैं खड़्या हो। मेरी बात सुन, इज्जत तै, इज्जत तै समझा रहा हूँ, आगे तै मेरे खेत कै लवै मत दिख जाइए। अर के कहै, मेरा आगे पीछे कोई कोनी, तेरी उतरेगी ना जब बताऊंगा, तेरे घर के सैं के ना। चल थारे घर नै, तेरी लगाऊं क्लास मैं, चल। जब तै ये विदेश आले सिगरेट पीण लाग गया हूँ, जी सा रहा। ये गाम आले सिगरेट में तो कड़ा मुंह हो जाया करता, धेला का स्वाद नहीं आया करता। ये पाछे ये पिया करूंगा। पर एक दिक्कत है, दिन में पी बहुत जा। काका, घणी मत पिया करे, कैंसर हो जाएगा। अरे, इन सिगरेटां तै कैंसर तो ना हो, ये तन्ने बेरा है, विदेश तै सिगरेट आ रही हैं। अच्छा? और? दिखाइयो। गाम आली तो मन्ने पी पी छोड़ दी, धेला का स्वाद ना आया करता, खर्चा भी करो और फिर कड़ा मुंह हो जाया था। जब तै ये पीण लग गया हूँ ना, स्वाद न्यारा है भाई। वा बात तो ठीक सै काका, पर हुक्का बरगी चीज कोनी। पहले जमाने आले आदमी हुक्का ही पिया करदे। उन टेम में जमाने में किस सिगरेट थी? अरे, यो तो मीठा खर्चा है, एक दो सिगरेट फालतू ही पी जाए। अरे, हुक्के खातर कुण आग बाले, कुण तमाखू ल्यावे, फिर पाणी करो, सौ झंझट सै। अरे, या अपना काढ़ी चासी, दम मार्या अर अपने पूरे। या ए बात तो समझाणा चाहूँ था काका मैं, उम्र घणी हो रही है। अरे, बिना बात की घणा नुकसान दे जाएगी। अरे, जी लिए जितना जीणा था उतना, इब के बच रही सै, वो इन सिगरेटां का सहारा काट देंगे। तू बता, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं काका। तू तो इन चीजां दूर रहिए, मन्ने तो लत पड़ रही है। ना, ना, मैं तो हुक्का हुक्का पिया करूँ, वो भी कदे कभार। चलो। नहीं तो बॉर्डर पर कित हुक्का सै। हाँ, या बात भी सही सै भाई, उड़े कित हुक्के की सुविधा है, उड़े तो बीड़ी सिगरेट पीणा ए जोखिम भरया काम सै। या कंपनी मन्ने सुणी तो कोनी। भाई, ये अपणा गाम में कोन्या मिले, ये तो विदेश तै आवे हैं। मेरला छोरा अनूप कोन्या के मर्चेंट नेवी में, वो लेके आया रे कार्टून के कार्टून। 6 महीना में आओ, एक साल का कोटा कट्ठा ही धर दिया है। चलो ठीक सै काका, पर मैं तो न्यू कहूंगा, घणी अच्छी चीज ना है या। अरे बेरा तो मन्ने भी सै खराब चीज सै, लेकिन इब लत लाग गी तो के करूं, छूटे तो कोन्या। ठीक सै काका, मैं चालूं हूँ, मन्ने दिख गया जब आ गया था। चलो बढ़िया है, मिलता रहा कर। कद जागा इब? बस रह रही है 10 एक दिन छुट्टी। बढ़िया सै, बढ़िया है, घूम फिर गाम में, रिश्तेदारी में जा अपने, हैं? ठीक है काका। ठीक है। बता इब पहले गलन लाग गे प्याज, कद ओड़ आया है? हो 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 हो, ताई राम राम। राम राम। बैठ जाऊं? बैठ जा, इब आ गया तो बेटा। तो या एक अच्छे परिवार की एक अच्छी सोच होया करे कि कोई भी आवे तो उसने बैठण खातर पहला बोल्या करे। हाँ, तू के लेणा है? या बात तो तेरा छोरा पूछना है, वो के करण आया उरे अर करण के लाग रहा। क्यों? मेरे छोरे ने के थारे घर के रो दिए? के कर दिया मेरे छोरे ने? मेरे घर के क्यों रोगा? रोगा अपनी किस्मत पे, जै मन्ने गुस्सा आ गया तो। तन्ने गुस्सा आ गया ना, तो बेटा पाछे नै हाथ म्हारे भी कोन लाग रहे, समझ गया? मेरा छोरा ना तो पहले किसे ने किमे कह्या करे, और फिर मन्ने या शिक्षा दे रखी है, बेटा, जुल्म सहना कोन्या, उसका हिसाब देना होया करे, समझ गया ना? तो मैं न्यू कहूँ हूँ, तू मेरे बेटे तै दूर रहिए, कदे ऐसा ना हो अक तड़के टांग नै मारता आवे और न्यू कहे, मेरी गेल्या या के बनी। बेरा है बुढ़ी। हैं? तन्ने तेरे बेटे बात सुने। मेरी बात पूरी होने दे पहला। मेरे घर में बैठ के क्या नाम की बूढ़ी बूढ़ी करा है तू? हैं? पहली बात तो तू बैठा ए गलत लिया। खड़ा हो, खड़ा हो। ये बोल लूं? हाँ बोल, के बोलेगा? सै के बोलण में? बोलण जोगा होता ना, तो आड़े ती आवे कोनी है। अरे इज्जतदार घर में बैठ्या तू, जा चुप सूं, ना डले मारती हाणा वार कोन लगाऊं। खसम मरया है मेरा, बेटा ना मरया है। घेटी में बुड़का भर लेगा मेरे भतीज का, समझ गया? जो इंसान सिर्फ छाती ती पहुंच सके है, वो घेटी ती कुकर पहुंच जाएगा, इसका ख्याल करया है। और बात रही तेरे छोरे की, देख, आज पहली बार थारे घर में आया हूँ और समझाण कि आज मेरा समझाण तो वो मान गया, तो जितनी बची जिंदगी है वो सुथरी ढाल काट लेगा। लेकिन तन्ने नू भी बेरा है, मन्ने इस दुनियादारी में के सब कुछ देख रखा है। अच्छा। और मेरा सिर पे हमेशा कफन तण्या रहे। अच्छा। मैं मौत तै नहीं डरदा। तो डरती मैं भी कोना बेटा। मेरे बेटे ती हाथ पोंहचेगा ना, तो पोंहचे ना पहला उसकी माँ ए तोड़ देगी, समझ गया? अपनी औकात में रह, या ए भलाई है तेरी। अर आड़े तै रफा दफा हो जा, दोबारा म्हारे घर कान्या ना मुंह ना ठा दिए, ना ये बत्तीसी बाहर आवेगी, एक बात बताऊं, जो मेरे बाजू तोड़न हाथ आवेंगे ना, मेरे धोरै तलवार, बंदूक, हथियार सब किमे है, उनके गेल वो बाजू ए काट दूंगा जो मेरे लग पहुंचेगी। अर या बात तू अपणे बेटे नै समझा लिए, क्योंकि मैं इसा इंसान हूँ, एक पल में खुश हूँ, एक पल में दुखी हूँ, और दूसरे पल में इतना गुस्सा में भर जाऊं हूँ, मन्नै सामी मिन्नू खड़्या कोनी दिखै कौन है, समझ गई? तू अपणे गुस्से नै काबू में राखिए, समझ गया? बहू बेटियां का घर है यो, आड़ै है ना, मन्नै दोबारा दिखणा नहीं चाहिए तू, ना तो बेटे नै तो पाछै ही बताऊंगी, पहले तन्नै मैं देख लूंगी। चल, अरे चलता हो ले, चलता हो ले। जोर मेरे में भी है। हाँ तो जोर ले, या बात मार मार के तू। तेरे तै घणा है। हाँ तो? ईब तो जाऊं हूँ, लेकिन अगली बार जद भी वो मिलेगा ना मन्नै, मेरे तै बुरा कोई इंसान नहीं पावै उसनै। देख लिए, तेरी माँ नै दूध प्याया है, तू देख लिए, अर ना मन्नै प्याया है, मैं देख लूंगी। आ गया हरामी, बेअकला, इन्नै बोलण का सहूर कोन्या, कुत्ता। हांडै, मैं न्यू कर दूंगा, मैं वे कर दूंगा, तू पुंजड़ कतर लिए म्हारी। हाँ सालू, के कहती बता? तन्नै कोन्या बेरा भाई, तू मन्नै एक बात बता, तू खेत में के करण भेज्या था? खेत संभाल के आया था। संभाला है फिर, हैं? उस सोमबीर के लिए क्यां तै लठ फंसा के आया? बता। यार, वो पिया बाजार में पड़्या था, उसनै देख के चार माणस और आवैं। भाई, वो तो पी के कुआं में पड़्या था, अब इनकै के लेणा देणा? तेरी 10-15 दिन की छुट्टी आवै, घर में रह, अपणे शांति तै परिवार गेल रह के, क्यों ना काट के जाता? अच्छा, खेत में नुकसान होता हो अर मैं देखे जाऊं, के बात होगी, धमका दिया तो? बात तो घणी बड्डी होगी जी। आज अपणे घरां आया था वो, अर माँ गेल लड़ के गया सै। और सालू, उसकी निगाह देखी थी? दाऊं देखी थी भाभी मन्नै तो। तन्नै बेरा भाई, हम दोनों नै जमा आंखां में घालण नै हो रहा था। अर माँ नै उल्टा सुल्टा बोला था वो न्यारा। उसनै मैं बताऊंगा। अरे तू बावळा हो रहा के? ये फेर बाज ले, फेर लड़ाई कर लिए। तो अच्छा, मेरे परिवार गेल न्यू बदतमीजी करै अर मैं खड़े देखी जाऊंगा? एक बात बताओ, वो तो जमा खत्म आदमी सै, सारा गांव जाणै है उसनै, क्यों उलझ्या करो उसकी गैल? अर भाई, जिन घरां की इज्जत है ना, समझदार है, वै इसे आदमी तै बच कर रह्या करें, ना कि जाके धूण मारें उनपै। तन्नै न्यू बेरा, वो तो गंदा है, गंदे के लिए गंदा क्यों है? अर वो तो चाहवै न्यू है अक किसे इसे रुपये आळे कै सरूं, केस करूं, थोड़े रुपये ऐंठूं, फिर एक ओड़ नै। वो तो चाहवै तू उसकै जाके मारै। तो या चीज बर्दाश्त ना मेरे तै। भाई, हो रही है बर्दाश्त, सारा गाम बर्दाश्त कर रहा है। अब इन घरां रहणा, खेत का काम करणा, माँ जाके, तू अपणी छुट्टी आराम तै काट अर अपणी नौकरी पै जा। अच्छा, न्यू करके उसकी हिम्मत बढ़ै है अर कल किमे कर। एक बात बताओ, अब थम उसके साथ लड़ाई कर आओगे, थम तो चले जाओगे कल नौकरी पर, पीछे तै फिर म्हारी गैल फेर सींग फंसावैगा ना वो। फिर मैं परमानेंट उत थोड़ी हूँ, घर नै भी आऊंगा। भाई, इसे आदमी अपणे बार बार घर आवैंगे, अपणी इज्जत कम हो, हम ना चाहते। तू दूर रहण दे, ना जोड़ ले हाथ इस आदमी तै तो पहले। अक भाई दूर ए रह म्हारे तै। सालू, देख, बड्डा नुकसान होणे तै पहले है ना, उसनै अच्छी ढाळ समझा दूंगा। के नुकसान कर देगा, किमे बोलांगे ना तो? नुकसान तो वो जब करेगा, जब हम उसके लिए जाके आड़े करांगे। क्यों ना समझता तू? बाबू कोन्या अपणे सर पै, तू इतनी दूर काली कोसा नौकरी करै। आगी बात समझ में? अरे भाई, तेरी नौकरी जाण नै 1 मिनट लागेगी, इसका के है आगे पीछे, के कौन है इसका? मैं थारे कहे तै रुक रहा हूँ। लड़ाई तै नाश कारा होया करै, अर आपां कोन्या चाहना इसा। सही कहण लाग रही है जीजी, बेफालतू में खामखा क्यों राड़ बढ़ाया करो? अच्छा, फौजी देश की रक्षा करै और उसके परिवार की रक्षा करणिया कोई कोनी। एक बात बता ना मन्नै भाई, हमनै कौण के कहवै? सारा गाम इज्जत करै है। अक भाई इनका बाबू भी फौज में था, भाई भी फौज में है, बढ़िया परिवार है। अरे तू अच्छे माड़े आदमियां कै मुंह लागेंगे तो वै तो किसे की इज्जत कोना करें, चाहे उसमें फौजी के चाहे प्रधानमंत्री आ जाओ। ये वो तो नशा में रहा है, उसनै के ज्ञान है? तू बता ना। जो कीचड़ में पत्थर मारेंगे ना तो छींट अपणे ही लागेगी, छोड़ो ना। और म्हारी बेइज्जती कोई ना करता। देख, यार का बर्दाश्त कर रहा हूँ मैं। बस भाई, छोड़ दे, म्हारे खातर छोड़ दे, छोड़ दे। पर आगे तै उन तै बात ही ना करियो आप। अरे रहण दे भाई रे, तू खेत में जाणा है, 2-4 दिन तेरे है ना, तू घर आई शांति तै काट ले। गया खेत में बढ़ चढ़ के। माँ किन्नै गई? आड़े माँ, दिमाग खराब हो गया आज। उसका आंदे माथा ठणका था माँ का भी। सुणाई तो माँ नै भतेरी होती। पर्स घाल लिया के? घाल लिया माँ। और वो पेन पान अपणे? एडमिट कार्ड घाल लिया, डॉक्यूमेंट सारे घाल लिए, पेन तो ले लेंगे रास्ते में। चल ठीक है बेटी। हाँ माँ। मैं शालू का पेपर दिवा ल्याऊँ हूँ। इब तो चली जाएगी, सांझ नै हो जाएगी बाहर, एकली छोरी आंती अच्छी कोनी लागै। तू न्यू करिए, सांझ नै रोटी टुक्का बणा लिए, और आज बेरा है ना के है? हाँ माँ। आज छोरा भी आवैगा। बेरा सै माँ। और हम टेम तै आ लेंगे, कोशिश तो या करांगे टेम तै आ जावां। हाँ। हैं, पेपर खत्म होते ए। इब जाऊं। कती चिंता ना करै तू, ठीक सै, तू बस आराम तै सालू का पेपर दिवा ला, अर घर नै संभाळण खातर मैं रही। अर शकल बंद राखिए। टेंशन ना ले। अच्छा बेटी, चल, ठीक। बाहर करी। ठीक ठाक रहिए बेटी, हैं? रोटी खा लिए रे, बढ़िया पेपर दिए। अर तैयारी भी कर रही है कि ना कर रही, कदे वो हांड करवाती हो। हाँ माँ, दो ही थोड़ी, 2 महीने तैयारी करी है मन्नै। आजा, आजा, फटाफट आजा। बस मिल जाएगी ना। और? राम राम भाभी। हाँ, राम राम जी। कित जाओ हाल दोनों माँ बेटी? कित जावां, हाँ, छोरी का पेपर सै, मखा देवा ल्याऊं। चल रही है ना? ना, बढ़िया है बेटी, बढ़िया। पेपर तो दे के आणे हैं। हाँ। इतनी पढ़ाई करी सै, मेहनत करी सै, इस्से खातर तो करी सै। तो न्यू सोचूं थी, सांझ नै वार हो जाएगी, मखा एकली छोरी की जात सै, गैल चली जाऊं। ना, सही सै। हाँ। अर वार हो जा तो फिर उड़े डट जा साधन। ना, ना, डटणा क्यां नै है, बहू एकली सै आज। हिसार में पेपर होगा, वारी तक साधन आवे। हाँ, न्यू तो रात हाँ, रेल चाल सै। जाओ, जाओ, जाओ। बस लेकर जा, हाँ। आजा बेटी, आजा। भाभी जी, एक बात बोलूं? घणे प्यारे लागो आप। के चाहवै तू? मैं आपनै। दिमाग खराब सै तेरा? अर मेरा रास्ता क्यों रख्या है तन्नै? जाणै इसका के अंजाम होवेगा? अंजाम तै डरणिया आदमी कोनी मैं। अर मन्नै प्यार तो उसे दिन हो गया था, जिस दिन मैं थारे घर आया था। मैं न्यू कहूँ, अपणा मुंह नै बंद राख ले, ठीक सै? अर जा इड़ै तै, तेरे गैल भी के माथा मारणा। मैं माथा कोनी मारता भाभी, मैं आपकी ही बात कर रहा हूँ। मैं न्यू कहूँ, मेरा रास्ता छोड़ दे चुपचाप। हाँ तो आ जाओ, मैं आपको देखते देखते चलना चाहता हूँ। बाकी भाभी, एक बात बताओ, फौजी साहब तो फौज में रहते होंगे। फिर? फिर हमारा भी मौका लग सकता है कभी। वो परिंदा कोनी मैं जो आसानी तै काबू में आ जाऊं। मैं वो परिंदा हूँ जो किसे नै मार सकूं। मैं न्यू कहूँ, मेरे तै दूर रह ले, आग में हाथ ना डाले, ठीक सै? समझ जा, इसी में भलाई है तेरी। आग में तो मजा है भाभी। भाभी श्री, भाभी श्री। माँ, माँ। पूनम, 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 के हो गया तेरे? के हो गया? के हो गया? मन्नै बता तो सही, के हो गया? मन्नै बेरा पट गया कि या किसकी हरकत सै, उस कुत्ते सोमबीर की। के मिला तन्नै यो सब करके? मेरा हंसता खेलता परिवार उजाड़ दिया। शर्म तो ना आई होगी तन्नै? अरे मन्नै के कर दिया भाई? के बावली बावली बात करण लाग रहा है तू? तू इंसान की खाल में भेड़िया है, अर आज मन्नै सारी सच्चाई का बेरा लाग गया। जिंदा ना छोड़ूं तन्नै मैं। अरे के हो गया भाई, किमे बताओ भी गा। एक गलती कर दी तन्नै जो तेरे लत थी। मन्नै कुछ ना करया भाई, सच बताऊं हूँ भाई, मन्नै कुछ ना करया। अर पूनम गैल के होया, मन्नै कुछ ना बेरा यार उस बारे में। या चीज मैं तेरे मुंह तै कहवाणा चाहूँ था, तन्नै के बेरा पूनम गैल के होया है? तेरी इतनी हिम्मत, तेरी बेटी समान तन्ने उसके ऊपर हाथ घाल दिया। पर थोड़ी बहुत तो शर्म कर लेता, हैं? थोड़ी बहुत तो शर्म कर लेता, थोड़ी बहुत तो शर्म कर लेता। कुत्ते इंसान। गलती होगी, गलती होगी भाई, भाई, गलती? बेटा, बेटा, गलती हो। तेरे मुंह तै बेटा शब्द अच्छा ना लगता। भाई, मन्ने माफ कर दे, मन्ने माफ कर दे भाई। ना, ना। मेरा दिमाग काम ना कर रहा था। बेरा कोनी के हो गया था, मैं बहक गया था। अच्छा, बहक गया था तो तन्ने गोबर ना खाया, तन्ने उसके साथ के करया? भाई, मैं पाँव पकड़ूं तेरे। तेरे जिसे इंसान समाज में रहण के लायक कोनी। तू के सोचे है, फौजी बस देश देश की रक्षा कर जाणे है? ना, जब उसके परिवार के ऊपर बात आवे है ना, तो उसकी रक्षा भी अच्छी तरह कर जाणे है। तेरे जैसे कुत्तां की इस समाज में कोई जगह कोनी। शालू, ना जाते तो ठीक रहता बेटी। इज्जत भी गई और बेटा भी गया। राज, तन्ने क्यों करया बेटा यो सब? और के करता माँ, उस दरिंदे ने दूसरा मौका देता कि कल मेरी भाण के ऊपर हाथ घाले? मन्ने जो करया, सही करया और मेरे परिवार खातर करया। अरे मन्ने ना बेरा था अक मैं सांप ने घरां बैठाऊं हूँ। न्यू बेरा होता तो मैं क्यां ने ऐसे कर्म करती। अर जांती हाणा भी इतना मीठा बोल्या। जब तक कह्या करें, अनजाण ने चूल्हे तक की दौड़ नहीं करवाणी चाहिए रे बेटा। लुट गए रे, बर्बाद हो गए, कुछ नहीं बचा। तेरी बेबे तो वो भी मर गई। सारी जिंदगी का कलंक लग गया इसके माथे पर। कौन ब्याह करेगा इसके गेल्या? के पढ़ाई, के ना पढ़ाई, सब खत्म हो गया रे राज। फौजी भाई, जो तन्ने करया है ना, वो ठीक है। समाज में इसे दरिंदे ने रहण का कोई हक कोन्या, लेकिन मैं मजबूर हूँ भाई, मेरे हाथ कानून ते बंध रहे हैं, पर मैं कोशिश करूंगा कानून ते तन्ने कम ते कम सजा दिवाण की। इन हाथां में हथकड़ियां घाल के भाई, मैं तेरी इंसल्ट ना करना चाहूँ। राज।